أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وقالوا اتخذ الله ولدا سبحانه بل له ما في السماوات والأرض كل له قانتون بديع السماوات والأرض وإذا قضى أمرا فإنما يقول له كن فيكون صدق الله العلي العظيم. दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदना व हबीबना व मौलाना मुहम्मदन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि बिअददि कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। अल्लाह तबारक व तआला जा तव्हां असांजे मथां अण गणिया करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब ज़ुल जलाल तव्हां असांखे मग़रिब जी निमाज़ बा जमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुरान पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुरान जी महफ़िल में विहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। गुज़िरियल आयतुनि में अल्लाह तबारक व तआला यहूदिन नसरानिन ऐं मुशरिकनि जी गॾियल हिकिड़ी साज़िश बयानु फरमाई ऐं उन्हनि जी मज़मत बि बयानु फरमाई त हू अल्लाह ताला जे घर काबतुल्लाह खे मुशरिक वीरान बनाइण जी कोशिश पिया कनि। यहूदी मस्जिद नबवीअ खे वीरान बनाइण जी कोशिश पिया कनि। नसरानी ईसाई वरी बैतुल मुक़द्दस खे वीरान बनाइण जी कोशिश पिया कनि। मुस्लमाननि खे निमाज़ पढ़ण खां रोकनि पिया। उन में केतिरा ई वजूहात बयानु कया विया। अल्लाह तबारक व तआला इन्हनि ख़बासतुनि खे बयानु कयो हो त हू अल्लाह ताला जे घर खे वीरान करण जी कोशिश था कनि। हाणे ॿुधायो त उन्हनि खां वधीक केरु ज़ालिम थींदो। इन इहा निस्बत खे बरक़रार रखंदे अॼोकिन आयतुनि में अल्लाह तबारक व तआला इन्हनि यहूदिन ऐं नसरानिन जी हिकिड़ी ॿी ख़बासत बि बयानु कई आहे त क़यामत ताईं ईंदड़ मुस्लमाननि खे इन ॻाल्हि जो इल्मु हुजे त अहिड़े क़िस्म जो अक़ीदो रखणु हराम आहे। यहूदिन ऐं नसरानिन जो मुशरिकनि जो अक़ीदो ज़रा अजीब अजीब हो। हिननि आयतुनि जे सम्झण खां पहिरियां उन्हनि जे अक़ीदे खे थोरो सम्झणो पवंदो, ख़ुलासो हिकिड़ो ज़हन में रखणो पवंदो, पोइ आयतूं आसानी सां सम्झ में ईंदियूं। यहूदी पंहिंजे अक़ीदे जे एतबार सां हज़रत उज़ैर अलैहिस्सलाम खे अल्लाह ताला जो पुटु सम्झंदा हुआ। क़ुरान पाक चयो वक़ालतिल यहूद उज़ैर इब्नुल्लाह। यहूदी हज़रत उज़ैर अलैहिस्सलाम खे अल्लाह ताला जो पुटु सम्झंदा हुआ। वरी होॾां ईसाई नसारा नसरानी उहे वरी हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे अल्लाह तबारक व तआला जो पुटु करे सम्झंदा हुआ, नऊज़ बिल्लाह। ऐं हेॾां वरी अरब जा मुशरिक जेके हुया उहे वरी मलाइकनि खे अल्लाह तबारक व तआला जूं न्याणियूं सम्झंदा हुआ। अजीब हिननि जो ज़हन हो। अल्लाह तबारक व तआला अॼोकिन आयतुनि में फरमायो वक़ालू इत्तख़ज़ल्लाहु वलदा। हिननि बेवकूफ़नि वरी अल्लाह ताला जे लाइ औलाद साबित कयो। जाहिलनि हिकिड़नि चयो त उज़ैर अलैहिस्सलाम अल्लाह ताला जो पुटु आहे, हिकिड़नि चयो त ईसा अलैहिस्सलाम अल्लाह ताला जो पुटु आहे, हिकिड़नि चयो त मलाइक अल्लाह ताला जूं न्याणियूं आहिनि। साईं पोइ सचपच वाक़ई इहा ॻाल्हि ईअं आहे? अल्लाह ताला खे औलाद आहे छा? क़ुरान पाक एॾा वॾा लफ़्ज़ फरमाया सुबहानहू, अल्लाह इन्हनि सभिनीनि शयुनि खां पाक आहे। अल्लाह इन्हनि सभिनीनि शयुनि खां पाक आहे। औलाद अल्लाह तबारक व तआला जे लाइ साबित करणु त परे जी ॻाल्हि आहे, पर ज़बान सां इहा ॻाल्हि इक़रार तौर ते करणु ऐं उन ॻाल्हि खे साबित करणु नामुमकिन आहे। अल्लाह ताला जे लाइ औलाद जो हुजणु ई नामुमकिन आहे। साबित त कोई कोन करे सघंदो, इहा परे जी ॻाल्हि आहे। अल्लाह तबारक व तआला जे ज़ात जे लाइ औलाद जो हुजणु नामुमकिन आहे। छो? उन जा ॿ सबब आहिनि, ॿ हाल आहिनि। बिलफर्ज़ सम्झण जे लाइ हीअ ॻाल्हि था कयूं। जेकॾहिं अल्लाह तबारक व तआला जे ज़ात खे औलाद हुजे, इन्हनि यहूदिन ऐं नसरानिन जे ॻाल्हि खे थोरे वक़्त जे लाइ वठूं, चऊं त भला अल्लाह ताला जे ज़ात खे नऊज़ बिल्लाह औलाद आहे, त औलाद जे लाइ हीअ ॻाल्हि साबित थींदी ज़रूर त औलाद जिन्स कहिड़ीअ जो आहे। अल्लाह ताला जे जिन्स मां आहे। अब इंसान जो औलाद इंसान थींदो आहे, कांव जो बच्चो कांव थींदो आहे, रिढ जो बच्चो रिढ थींदो,
गॾह जो बच्चो गॾो थींदो, गाबे जो बच्चो गाबो थींदो, मेह जो बच्चो उन जे जिन्स मां थींदो, हर बच्चो पंहिंजे जिन्स मां थींदो आहे। अल्लाह तबारक व तआला जे लाइ नऊज़ बिल्लाह जेकॾहिं औलाद साबित कयूं बि सही त हम जिन्स हूंदो अल्लाह ताला जे जिन्स मां या अल्लाह ताला जे गैर जिन्स मां। जेकॾहिं गैर जिन्स मां साबित कजे, अल्लाह ताला जी जिन्स त कंहिंखे बि मालूम कोन्हे। पोइ जे उज़ैर अलैहिस्सलाम अल्लाह ताला जो औलाद मञूं त उज़ैर इंसान आहे। इंसान गैर जिन्स ख़ुदा जो औलाद कीअं? ईसा अलैहिस्सलाम जेकॾहिं अल्लाह ताला जो औलाद मञूं त ईसा अलैहिस्सलाम बि इंसान गैर जिन्स ख़ुदा जो औलाद कीअं? मलाइक जेकॾहिं ख़ुदा तबारक व तआला जूं न्याणियूं मञूं त मलाइक बि जिन्स अल्लाह ताला जे जिन्स गैर जिन्स में औलाद कीअं थियो? ईअं थींदो आहे छा त इंसान जो औलाद को जानवर हुजे ॿियो को, या कंहिं जानवर जो औलाद को इंसान हुजे? गैर जिन्स मां औलाद साबित थियणु मुमकिन ई न आहे। जेकॾहिं थी पवे त ऐब आहे, थींदो कोन्हे, पर जे थी पवे त ऐब आहे। ऐब आहे। गॾह ते गाबो चाढ़िजे, खोते ते घोड़ो चाढ़िजे, खोतीअ ते घोड़ो चाढ़िजे, ऐब आहे, मलामत आहे। इंसान ते जानवर चाढ़िजे, ऐब आहे। जेकॾहिं गैर जिन्स में औलाद साबित कजे त ऐब आहे। अल्लाह ताला इन सभिनी ऐबनि खां पाक, औलाद खां बि पाक आहे। ऐब त इंसाननि में ई नापसंद आहे। गैर जिन्स में औलाद पंहिंजे लाइ इंसान पंहिंजे औलाद खे गैर जिन्स में साबित करे। हिकिड़ी माईअ खे को कुतड़ो ॼाओ आहे, कंहिंखे बोलड़ो ॼाओ आहे, गॾड़ो ॼाओ आहे, गाबड़ो ॼाओ आहे, ऐब आहे। त भाई हे कीअं थियो यार? इंसान में ई औलाद गैर जिन्स जो हुजे त ऐब आहे। अल्लाह ताला जेका मुक़द्दस ज़ात आहे उन जे लाइ गैर जिन्स में औलाद साबित करणु वॾो ऐब आहे। ख़ुदा ताला त नंढनि ऐबनि खां बि पाक आहे। हिकु सबब इहो नामुमकिन आहे, ख़ुदा जो औलाद नथो थी सघे गैर जिन्स मां, ऐब आहे। ख़ुदा ऐबनि खां पाक आहे। ॿियो जेकॾहिं चऊं त हम जिन्स आहे, साॻिए ई जिन्स मां आहिनि, साॻिए ई जिन्स मां आहिनि, अल्लाह तबारक व तआला जे जिन्स खे कोई बि साबित नथो करे सघे त ख़ुदा तबारक व तआला जे ज़ात जी कहिड़ी जिन्स आहे। अल्लाह ताला जी ज़ात, अल्लाह ताला जी हक़ीक़त, अल्लाह ताला जी कुल माहियत जेका आहे रब जे ज़ात जी सॼी दुनिया खां मख़फ़ी ऐं महफ़ूज़ आहे, कोई नथो ॼाणे सघे। इन हक़ीक़त खे ॼाणण में जेकॾहिं कोई अॻिते वेंदो त उहो मुर्तद थी वेंदो। हिन अकुल में एतिरी जुरत, हिम्मत, ताक़त कान्हे का जो ख़ुदा ताला जे हक़ीक़त ऐं माहियत खे सम्झी सघे। त पोइ ख़ुदा तबारक व तआला जी जिन्स साबित ई नथी थी सघे। हम जिन्स बि ऐब आहे ऐं जिन्स बि अल्लाह तबारक व तआला जी साबित नथी करे सघे, छो त ख़ुदा तबारक व तआला जी जिन्स कंहिंखे बि मालूम कोन्हे। इंसान जे अकुल खां इहा ॻाल्हि मथे आहे। त पोइ हिननि कम अकुलनि इहा ॻाल्हि कीअं कई त अल्लाह ताला जे ज़ात खे औलाद आहे? वक़ालू इत्तख़ज़ल्लाहु वलदा। हिन तकड़ में खणी चई विझो त अल्लाह ताला जे ज़ात खे औलाद आहे। सुभानहू, अल्लाह ताला जी ज़ात पाक आहे हिन सभिनीनि शयुनि खां। साईं बाक़ी छा आहे? बाक़ी छा आहे? अल्लाह ताला जे ज़ात खे औलाद जो न आहे त पोइ हीअ सॼी काइनात बाक़ी छा आहे? फरमाया थो त तव्हांखे ॿुधायूं, बल लहू मा फिस समावाति वल अर्ज़, बल्कि आसमान ऐं ज़मीन में जो कुझु आहे। आसमान में छा आहे? मलाइक। आसमान जे मथां जेके बि मख़लूक़ूं आहिनि, जेके इंसान खे मालूम आहिनि या न आहिनि, सभु जो सभु। वरी हिन ज़मीन ते, ज़मीन जे मथां वण टण, पखी परंदा, सिज चंड, सतारा, जबल, समुंड, हैवान, पखी परंदा, सभु शयूं गॾायो। अल्लाह से फरमाए थो आसमान ऐं ज़मीन जे विच में जो कुझु आहे इहा ख़ुदा तबारक व तआला जी मिल्कियत आहे। ख़ुदा मालिक आहे, सभु हुन जा ममलूक आहिनि, बाना आहिनि। पोइ जेको मालिक हूंदो आहे ऐं उन जे मिल्कियत में जेका शइ ईंदी आहे, मालिक जो पूरो पूरो उन जे मथां हक़ हूंदो आहे, अख़्तियार हूंदो आहे त पंहिंजी मिल्कियत खे जहिड़ीअ बि तरह सां चाहे इस्तेमालु करे। हुन जी मर्ज़ी आहे पंहिंजी शइ खे चोड़े विञाए, हुन जी मर्ज़ी आहे आहिस्ते आहिस्ते चोड़े मज़ो वठे। हुन जी मर्ज़ी आहे पंहिंजी मिल्कियत कंहिं ॿिए खे ॾेई उनजो मालिक बनाए छॾे उनखे। हुन जी मर्ज़ी आहे ओधारे तौर ते ॾे, हुन जी मर्ज़ी आहे हक़ीक़ी तौर ते ॾे, हुन जी मर्ज़ी आहे कंहिंखे बि न ॾे। हू त मालिक आहे। पोइ जेको ममलूक हूंदो आहे उहो मालिक जो जुज़ थी सघंदो आहे छा? जेको मूं वटि मुलाज़िम हुजे उहो मुंहिंजो पुटु थी सघंदो छा? जेको हारीअ जो, जेको ज़मींदार जो हारी थींदो उहो हारी ज़मींदार जो पुटु थी सघंदो छा? जेको नौकर आहे फैक्ट्रीअ में उहो मालिक जो पुटु थी सघंदो छा?
ही सभु ख़ुदा तबारक व ताला जी ममलूक आहिनि, ख़ुदा जी मिल्कियत में आहिनि। पोइ जेके ख़ुदा जी मिल्कियत में ममलूक थिया, बाना थिया, मातहत थिया, उहे ख़ुदा जे ज़ात जो हिसो जुज़ कीअं थी सघंदा? भला उमा फिस समावाति वल अर्ज़, ही त सभु ख़ुदा जे मिल्कियत में आहिनि, ख़ुदा मालिक आहे, ही सभु शयूं ममलूक आहिनि। ॿिए नंबर में अल्लाह तबारक व ताला जो हुकुम इन जे मथां हलंदो आहे। अल्लाह ताला जो हुकुम इन जे मथां, आसमान पंहिंजे मर्ज़ीअ सां पाण पंहिंजे ताक़त सां कोन बीठो आहे, ख़ुदा जो हुकुम अथसि, ख़ुदा जो हुकुम हिनखे बीहारियो बीठो आहे। सिज चंड सितारनि खे ख़ुदा जो हुकुम बीहारियो बीठो आहे। हवा खे, सर्दीअ गर्मीअ खे ख़ुदा जो हुकुम हलाए पियो। हर शइ खे ख़ुदा जो हुकुम हलायूं पियो आहे, बीहारियूं पियो आहे, पंहिंजे पंहिंजे वक़्त ते पाबंद कयूं पियो आहे। ख़ुदा जे हुकुम खां सवाइ का बि शइ कान्हे का जो पंहिंजी ताक़त हुजे से पाण हली सघे। हाणे ही सभु महकूम थिया, ख़ुदा हाकिम थियो। ही सभु ममलूक थिया, ख़ुदा मालिक थियो। अञा टियों सबबु, अल्लाह इन्हनि सभिनीनि जे पैदा करण वारो ख़ालिक़ आहे। इन्हनि सभिनीनि खे ख़ुदा पैदा कयो आहे, पाण कोई बि पैदा कोन थियो आहे। कोई कख पाण न ठहियो आहे, मिटीअ जो ज़रो पाण न ठहियो आहे, पाणीअ जो कतरो पाण न ठहियो आहे, आसमान सिज चंड सितारा पाण न ठहिया आहिनि, ख़ुदा हिननि खे बनाईंदड़ आहे। पोइ ख़ुदा ख़ालिक़ थियो, ही मख़लूक थिया। मख़लूक ख़ुदा जो जुज़ कीअं थींदी? ही मख़लूक सभु कुझु, हू ख़ालिक़ थियो। अञा चोथों सबबु, अल्लाह तबारक व ताला इन्हनि सभिनीनि शयुनि जे मथां ताक़त रखंदड़ आहे। ताक़त कॾहिं कॾहिं हीअं थींदो आहे त माण्हू का अहिड़ी शइ ठाहींदो आहे, पोइ उहा ठाहींदे ठाहींदे अहिड़ी ताक़तवर थी वेंदी आहे जो उन खां ॾाढो न थी सघंदो आहे। हिकिड़ो माण्हू आहे, घर जे अंदरि हिकिड़ो ढोर थो पाले उज़ा जे लाइ, उनखे ताचई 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 अहिड़ी महिनत कई उनखे, हाणे उहो पाॾो या सान या मेंह उन खां ॾाढी आहे। हाणे माण्हू नथो हुनजे वेझो वञी सघे। हाथी पालियईं, शींहं नंढे हूंदे पालियईं, हाणे उन खां ॾाढो नथो थी सघे। पालींदो बि पाण आहे, औलाद बि कॾहिं ईअं थींदो आहे, ॼणबो बि पाण आहे, उनखे पाले तातबो बि आहे। पोइ कॾहिं कॾहिं अहिड़ी नहूसत उन्हनि में अची वेंदी आहे, ताक़तवर थींदा आहिनि, उरूज ते ईंदा आहिनि, पैसो दौलत थी वेंदी आहे, पीउ माउ खां ॾाढा थींदा आहिनि, उनखे घर मां लोधे कढंदा आहिनि। दुनिया में इहो आहे त जेको पैदा कंदो आहे, ठाहींदो आहे, उहो कॾहिं कॾहिं आजिज़ थी वेंदो आहे। क़ुरान पाक साबित कयो त अल्लाह अहिड़ो पैदा कंदड़ आहे जंहिंखां ॾाढी मख़लूक मां का बि शइ कान्हे। सॼो आसमान गॾिजे, सतई आसमान गॾिजनि, सतई ज़मीनूं गॾिजनि, सभु मख़लूकूं गॾिजनि, शींहं बघड़ हाथी सभु ताक़तवर मख़लूकूं गॾिजनि, सभु इंसान गॾिजनि, ख़ुदा खां ॾाढा कोन्हनि। हे पैदा करण वारो अहिड़ो ताक़तवर ज़ात आहे जो तमामु वॾो अज़ीम आहे। अहिड़ियूं इहे चारई सिफ़तूं अल्लाह ताला जे ज़ात खां सवाइ ॿिए कंहिंखे बि कोन्हनि। कंहिंमें बि न लभंदियूं इहे चारई सिफ़तूं अल्लाह जे ज़ात खां सवाइ। जॾहिं अल्लाह तबारक व ताला जे ज़ात में एॾियूं वॾियूं सिफ़तूं आहिनि त पोइ इहो औलाद जे लाइ कहिड़ी मोहताजी थो रखे? औलाद छाजे लाइ खपे? टेक, सहारो, वक़्त ते मदद, वक़्त ते कमु अचे। अल्लाह ताला जी जॾहिं हेॾी वॾी काइनात आहे, सभु हुनजे हुक्म जा पाबंद आहिनि, उनखे औलाद जी कहिड़ी ज़रूरत आहे? लिहाज़ा क़ुरान पाक जे अल्फाज़नि मां, आयतुनि मां इहा शइ साबित थी वई त हुननि जो अकुल ई कोन हो, बेअकुलीअ सां इहे ॻाल्हियूं करे वेठा त अल्लाह ताला खे औलाद आहे। उज़ैर अलैहिस्सलाम अल्लाह ताला जो पुटु आहे, ईसा अलैहिस्सलाम अल्लाह ताला जो पुटु आहे, मलाइका अल्लाह ताला जूं न्याणियूं आहिनि। बेवकूफ़, हालांकि पाण खे न्याणियूं कोन थियूं वणनि न, मलाइकनि खे अल्लाह ताला जूं न्याणियूं था बनाइनि। हा, अल्लाह तबारक व ताला हिन दुनिया जे निज़ाम खे हलाइण जे लाइ ख़ासि ख़ासि कम, ख़ासि ख़ासि फ़रिश्तनि जे मथां सौंपिया आहिनि, रखिया आहिनि, ज़िमेदारियूं रखियूं आहिनि। जिब्राइल अलैहिस्सलाम जे मथां ज़िमेदारी हुई, अल्लाह ताला जे पैगंबरनि ॾे वही खणी ईंदो हो। इज़राइल अलैहिस्सलाम जे मथां ज़िमेदारी आहे, मख़लूक़ात जो साहु कढंदो आहे। इसराफील अलैहिस्सलाम जे मथां ज़िमेदारी आहे, क़यामत खां पहिरियां सूर फूकींदो, पोइ 2 दफ़ा 3 दफ़ा सूर फूकींदो, उनजे मथां सूर फूकण जी ज़िमेदारी आहे। ऐं वरी मीकाईल अलैहिस्सलाम जे मथां बारिश वसाइण जी ज़िमेदारी आहे। अल्लाह तबारक व ताला ज़िमेदारियूं रखियूं आहिनि। ज़मीन खे फुटाइण जी ज़िमेदारी आहे, आसमान खे बीह छपर चांव बणजण जी ज़िमेदारी आहे, सिज खे रोशनी करण जी ज़िमेदारी आहे, सर्दीअ खे थधे थियण जी ज़िमेदारी आहे, गर्मीअ खे तेज़ थियण गरम थियण जी ज़िमेदारी आहे। अल्लाह तबारक व ताला ज़िमेदारियूं ॾिनियूं आहिनि। पोइ कॾहिं कॾहिं कमाकुल ऐं बेवकूफ़ माण्हू पुराणे ज़माने खां वठी अॼु ताईं हलंदा अचनि था, इन्हनि ज़िमेदारनि ख़ासि ख़ासि सिफ़तुनि खे ॾिसी करे चवंदा आहिनि शायदि सभु कुझु इन्हनि जे हथ में, हाणे इन्हनि खां घुरऊं।
अल्लाह ताला पंहिंजे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे हिन काइनात जो सरवाण बनायो, इमामुर रसूल बनायो, ख़ातमुल अंबिया बनायो, सॼी काइनात हिकिड़े परड़े में रखो। मुंहिंजो सुहिणो अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हिकिड़े परड़े में रखो त बि सॼी काइनात जो वज़न कपह जे पहे जेतिरो थींदो। सॼी दुनिया खां ॿीणो चौणो अठूणो वज़न मुंहिंजे सुहिणे अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में थींदो। उनजे मटी का शइ कोन्हे। पोइ हाणे अल्लाह तबारक व तआला पंहिंजे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे एॾो इल्मु ॾिनो, एॾो अकुल ॾिनो, सॼी दुनिया गॾिजे त उनजे अकुल जे जुतीअ जे दज़क खे बि न पुॼी सघंदी। त पोइ हाणे को कमु अकुल ईअं चवे त सभु कुझु जो इन जे हथ में आहे, सॼी काइनात जो सरवाण, इमाम, ताक़त, इल्मु सभु कुझु इन जो हाणे इन जे हथ में, इन खां घुरऊं, इहा बेवकूफ़ी आहे। जिब्राइल जे हथ में आहे, नियापो खणे उन खां घुरऊं। मीकाइल जे हथ में आहे, बरसाति वसाइण, उन खां घुरऊं। रोज़ी रिज़्क़ बरसाति इज़राइल जे हथ में आहे, साह कढण, उन खां मोहलत घुरऊं। न न न न, सम्झ में आयो त इहो अक़ीदो ई बेअकुलनि जो, जाहिलनि जो, इहो अक़ीदो, अहिड़ो ज़हन रखणु क़ुर पाक जे सुन मुताबिक़ ग़लत, हराम हराम। हिननि अल्फाज़नि खे जॾहिं पढ़ियोसीं तॾहिं मुशरिकनि, यहूदनि, नसरानियुनि जे अक़ीदे जी मालूमात थी पई त हुननि जो अकुल ज़रा इल्म खां ख़ाली हो। इल्म बि हुजे, अकुल बि हुजे, पोइ थोरो घणो कमाल ज़ाहिर थींदो आहे। सिर्फ़ु अकुल सां बि न, सिर्फ़ु इल्म सां बि न, उन इल्म ऐं अकुल में बि अलाह ऐं अलाह जे रसूल जे हुक्मनि जी ताबेदारी रखियल हुजे, इताअत रखियल हुजे, त पोइ फ़ाइदो आहे। त पोइ हाणे पुराणे ज़माने में तफ़सीर बेज़ावी वारे रहमतुल्लाह अलैह बुज़ुर्ग लिखियो आहे, पुराणे ज़माने में अल्लाह तबारक व तआला जे ज़ात खे पहिरियों मुसब्बिबुल असबाब, पैदा कंदड़ ज़ात जे बुनियाद ते पीउ करे चवंदा हुआ, बाप। छो त हर शइ खे उन ख़ल्क़ियो आहे, पहिरियों पहिरियों पैदा कंदड़ आहे, त पोइ निस्बत कबी आहे कॾहिं कॾहिं पीउ जे लफ़्ज़ जी, पीउ जे लफ़्ज़ जी निस्बत कॾहिं कॾहिं कबी आहे। मिसाल, उस्ताद जेको पढ़ाईंदो आहे उन ॾे बि निस्बत कंदा आहियूं त उस्ताद बि पीउ आहे। छो त सेखारींदो आहे जो ईअं जीअं पीउ मां सेखारींदा आहिनि, त पोइ उस्ताद बि पीउ आहे। त पोइ कॾहिं कॾहिं जेको क़ौम जो अॻुवाण हूंदो आहे, शफ़क़त ऐं महिरबानीअ में मशहूरु हूंदो आहे, त उन ॾे बि निस्बत थींदी आहे त दाहे क़ौम जो अॻुवाण न ॼण पीउ आहे। कॾहिं दीनी मज़हबी को आलिम सालिह अहिड़ो हूंदो आहे, क़ौम जे मथां रहनुमाई कंदो आहे, शफ़क़त जो हथु रखंदो आहे, अहिड़े अंदाज़ में क़ौम जी रहनुमाई कंदो आहे जो क़ौम चवंदी आहे आलिम न हो पर हर हिकु जे लाइ ॼण पीउ हो। अहिड़ी निस्बत सां हिन दुनिया में निस्बतूं थियूं आहिनि। कॾहिं सियासतदाननि खे जेको वक़्त ते हुकूमत ऐं कुर्सीअ ते आणे थो मथी ताक़तवर तबिको, पोइ कॾहिं उन्हनि जी बि निस्बत कबी आहे त हे हिननि जो पीउ, हिननि जो ॿियो आहे बाबा, हिन खे पढ़ाइण वारो ॿियो आहे, हिननि जो वॾो ॿियो आहे, हिननि जो बाप दूसरा आहे कोई। पोइ कॾहिं कॾहिं सियासतदान हिक ॿिए खे उन पॉइंट जे बुनियाद ते ॻाल्हाईंदे चवंदा अथव, आप तो नहीं कर सकते, आपका बाप भी नहीं कर सकता। हक़ीक़त में गार ॼण मक़सद न हूंदी आहे उनखे त तुंहिंजो पीउ जेको मरूम क़बर में आहे उहो न जे तोखे आंदो आहे उहो, वो बाप भी नहीं कर सकता। इहे हिकिड़ियूं चैलेंजूं हूंदियूं आहिनि। त दुनिया में निस्बत थींदी आहे कॾहिं कॾहिं। त पुराणे ज़माने में, पुराणियुनि शरीयतुनि में अल्लाह तबारक व तआला मूजिद अव्वल, पहिरियां पहिरियां पैदा कंदड़ जो आहे, त उन ॾे निस्बत कई वेंदी त पीउ आहे। पर आहिस्ते आहिस्ते माण्हुनि, कचे ज़हन वारनि, जाहिलनि इहा ॻाल्हि हीअं नोट कई त सच पचम ॼण त पीउ आहे हुन जा औलाद आहिनि। जॾहिं अक़ीदे जे एतबार सां ॻाल्हि ग़लति साबित थियणु शुरू थी पई, तॾहिं हाणे इहा ॻाल्हि मनो कई वई त अल्लाह ताला जे तरफ़ पीउ जो या उनजे औलाद जे निस्बत जो करणु हराम आहे। हाणे न कबी, पर हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने में यहूदियुनि ऐं नसारनि मुशरिकनि अहिड़ी निस्बत करे विधी। अल्लाह ताला क़ुर पाक जे हिननि आयतुनि में उन निस्बत खे बयानु करे, उनजी मज़मत बयानु करे ठुकराए छॾियो त अल्लाह ताला औलाद खां पाक आहे। इतां सम्झ में अचे थो हर उन इहा निस्बत, उन इहा सिफ़त खां अल्लाह ताला जी ज़ात पाक आहे जेका निस्बत अल्लाह तबारक व तआला जे ज़ात जे लाइ नऊज़ बिल्लाह आजिज़ या कमज़ोरी या उन जे लाइ ऐब हुजण जो सबबु बणिजे। अल्लाह ताला जूं पंहिंजूं ज़ाती सिफ़तूं आहिनि, से आहिनि, उन्हनि में नऊज़ बिल्लाह कंहिंखे वधाइण, कंहिंखे खुटाइण जी काई इजाज़त कान्हे, काई कंहिंखे मोकल कान्हे का। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे इल्म में,
अल्लाह तबारक व तआला पंहिंजे काइनात जे मखलूकात खे पैदा करण में, उन्हनि जे रिज़्क़ रोज़ी रसाइण में, उन्हनि जे मथां आकाम ॾियण में ख़ुदि मुख़्तार आहे, कोई उन जे मथां हावी कोन्हे, कोई बि उन सां सलाहकार मुशावरत वारो कोन्हे। अहकमुल हाकिमीन वहदहु ला शरीक ज़ात आहे। त हाणे इन जे एतबार सां ॾिठोसीं त वाक़ई दुनिया में बि निस्बत थींदी आहे, पीउ जी निस्बत थींदी आहे ॿिनि तरहनि सां, मुहबत ऐं शफ़क़त में बि त नफ़रत में बि। कॾहिं कॾहिं माण्हूअ खे को सेखारण सम्झाइण वारो सचो माण्हू हूंदो आहे त पोइ उन जे निस्बत कबी आहे त दा हीउ माण्हू हिन जो ॼण त पीउ आहे, छो त अदा हिन जी तरबियत अहिड़ी कई, पीउ बि न करे अहिड़ी, हक़ीक़ी पीउ ॼण हे अथसि। वरी कॾहिं उबतो थींदो आहे, कोई माण्हू बुछड़ो थी पवंदो आहे कंहिंजे सलाह मशवरे सां, त पोइ चइबो आहे त बाबा हिन जो असुल पीउ ई हो अथई, हे न ॼण हो अथईसि पीउ, छो तव्हां सेखारियो न अथसि न। मालूम छो त निस्बत दुनिया में थींदी आहे, पोइ हुननि जाहिलनि इहे फालतू निस्बतूं वरितियूं, हक़ीक़ी निस्बत अल्लाह ताला जे ज़ात जी वहदहु ला शरीक वारी हुननि छॾे ॾिनी। अल्लाह पाक इन्हनि आयतुनि जे ज़रिए मुस्लमाननि खे इहा शइ सेखारी त मतां तव्हांजे अंदरि यहूदनि नसराननि वारे अक़ीदे जी का ॻाल्हि अची वञे, तव्हांजो ईमान हलियो वञे, होशियारी कजो, तव्हां उन्हनि जहिड़ा न थिजो। तव्हां मुंहिंजे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा उम्मती आहियो। अल्लाह ताला ॼण त हुज़ूर जे उम्मत खे हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन सां गॾु जन्नत में ॾिसणु चाहे थो, तॾहिं त बाख़बर कयो अथई त तव्हां अहिड़ा न थिजो। तव्हां मुंहिंजे महबूब जा उम्मती थी करे जेकॾहिं उन्हनि यहूदनि नसराननि मुशरिकनि सां गॾु जहन्नम में सड़ंदव, इहा ॻाल्हि सुठी कोन्हे, तव्हां उन सां गॾु न हुजो। क़ुर एॾी वॾी ख़ैर ख़्वाही वारी तालीम ॾे, अफ़सोस असां पोइ बि बेख़बर हुजऊं, गाफ़िल हुजऊं, इहा ॻाल्हि ॾाढी ॾाढी ॾुखाईंदड़ आहे। अल्लाह ताला तव्हां असांखे इन ग़फ़लत खां, सुस्तीअ खां बचाए, ॿुधण ऐं ॿुधाइण खां पोइ अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए, आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।